कलम नावा बांडा कीसी, कलम नावा बांडा कीसी, करिक साड़ा कागद नन्ना। कलम नावा बांडा कीसी, करिक कागद साड़ा नन्ना। साक पिस्क समझन साटी, जाति पजा अरसी मंता। साक पिस्क समझन साटी, जाति पजा अरसी मंता। प्రియమైన ఆదివాసీ ప్రజానీకం, హేమన్ రావు పెట్టేల్చి వెత్తిన 34వ వర్ధంతి కార్యక్రమం. ఇది కార్యక్రమానికి ముఖ్య అతిథులుగా హాజరైన బాయి స్థానిక జెడ్పీటీసీ, కుమ్రంభీం జిల్లా సాధకురాలు, కుమ్రంభీం జిల్లా జిల్లా పరిషత్ చైర్మన్ లక్ష్మీబాయిన్కు, ఆమె ఇంత మొదలు వడసిస్తోరు జేసీ సాబును, అడిషనల్ ఎస్పీ సాబున్కు, అని ఇది వేదికగా హాజరవుతారు సర్పంచ్కు, ఎంపీటీసీరు, ఎంపీపీరు, అని వారు గ్రంథాలయ చైర్మన్, అని డిఎస్పీ సాబును, మా పూనా మహిళా కమిషన్ మెంబరు ఈశ్వరి బాయిన్కు, మిగతా ప్రజాప్రతినిధులకు, సంఘ బాధ్యులకు, మరి ఇది కార్యక్రమానికి వాతరు పత్రికా విలేకరులకు, బాయికి దాదలేరు, మీడియా మిత్రులకు, పోలీస్ సమదీర్కి మలింజొక మా హేమంత్ రావు సాబ్న వర్ధంతిత నివాళులు అర్పించారు. మీకు సమదీర్కు నామ రామ్ రామ్, జై తెలంగాణ. ఇక మీటింగ్ నగా 2:30 ప్రాంతంలో ప్రారంభమాసి ఇనక యోనల్కి సమదీర్ వడక్తా. ఉంది అంశం సపరో ఇది సమావేశం తాక్సే మంత. నేడు అదినేటి హేమంత్ రావు గిరే కుమరం భీమున పోరాటమును వెలికితే బారికారం సాటి నాకు వెలిసి సొంత వెలిసి కొనికిరే వారు ఉంది ఉందికో ఇది జాగ్రత్తగా కేవలము విద్య ఇన్వల్ వీరికి సిల్లే కాబట్టి అది విద్యతను వీరుగా పాత్రంజరే మొట్టమొదటిగా ఇది మారల వైతగా సాడ ఇనువటి సుడుకిత్తు. అదనికే నేను ఇంకే మీకు సమదీర్గిరే నేడు వేదికతగా సురువాత మొగటలు మావరు భీమరావు సాబు మారిగిటలు మాజీ సర్పంచ్ ఇంకే దుమ్ముగూడ సర్పంచ్ సురుకేతగే ఇనకే వరత ఈశ్వరి బాయి అనల్గిరే కేవలం ఉంది ఎడ్యుకేషన్ ఇన్వాల్ విద్య మాత్రమే మాకు మునేవంతంజరే విద్యాధికులైన మా సమాజంలో డాక్టర్ సాబు ఆయన గోపి సాబు ఊరు మామునే స్పష్టంగా మంచి ఉదాహరణ. నేడు మరటి సమాజం ఇనవలేరు, సమాజంలో పెద్దలకి వెళ్ళి మరటి ఇదికే పోతా సోంచుకియన. అదనికనే సారా, సేర్, సంసార్, సంస్కృతి, సాంప్రదాయాన్ని సమాజ్. మళ్ళీ గుర్తురా. సారా, సేర్, సంసార్, సంస్కృతి, సాంప్రదాయం అని మావ సమాజ్. ఇవి సీయో బట్టనక మంత మవైతే మంతమై. జరకీసిన్కే మారు మెస్రంజీ పాట పాడతారు. నేను మరటి ఇంకే బదల్ కేక. అదనికే వారు ఇంతవరకు అరే 100 సార్లు కేరాజు పిసో బదల్ ఉంది నేటి నిమ్ డువల్ ఆమరంజర్. అంతకంటే ముందు మారు బాయి వడక్తా. నేడు విద్య ఇన్వల్ డువడ పాల్. విద్య ఇన్వల్ నిమ్ ఒకవేళ డువడ పాల్ ఉట్టకే బానైతే నిమ్ ముర్కట్ మోడి డువడ మోడి అంతయో విద్య ఇన్వల్ కరితకే ఆన్ ఆంతిగే సమదిర్ వక్తలకు వ్యక్తే కాబట్టి నేడు సమాజం నగా మనోలి పెద్దలకు నన్ను అదేంకరే మావరు యశ్వంతరావు సాబును, మావరు పాటలని బచ్చల గూడనూరు పాటలని వాతుడోయ్, అచ్చల గూడనూరు పాటలని. మరటి నేట ఒకద్దరగా, నేను డాక్టర్ సాబ్ అడుగుతారు, బొమ్మి బెర్ససిల్లే, జనాభా బెర్సే మంత, నాడిత వకత్న మావరు కాండిర్ బతల్ కిసి పిసన. నాడిత వకత్నగా మావరు కాండిర్ బతల్ కిసి పిసనయో, మర ఇనికేకి సోంచ్కి వెళ్తే. అది నేటి కుమ్రం భీం 1940తగా లడై కీసుకును ఇంద్రవేలితగా అమరవీరులకు ఊరు సాయమకి చేతకే మావ సమాజ్ బాన్ మంది బాయి వ్యక్త. అక్కడ అది నియమ నినాదం సెలవే వత్తకే. మరి ఇంకే మనవలి మరట్. ఉన్నతే కుమ్రం భీమును, ఉన్నతే రాణి దుర్గావతిను, బిర్సా ముండను, వీరు సందరూ వేచే మనకడికి ఇంకే మనవలి మరట్ సమాజం నగా. నేను ఎద పక్క మనవలి మిరట్ మని, వేదిక తగ్గ మనవలి మొమ్మటి మని, మావ కాం బతలై వాటికి తోవల సమయం ఆసిమంత. నేడు దీపం ఉన్నప్పుడే ఇల్లు చక్కదిద్దుకోవాలి. నేడు బస్కంత వేయించి మంత అస్కర్ మాట సుధరమైన చూడన. సిగడాత్ పద ఇయ్య మెస్సాక మస్సతకే నీకు కావాల్సిన వస్తువు పుట్టు. సో నేను సర్కార్ తగ్గ బదలైతే మంత పోయి, నేను సర్కార్ తా ఆలోచన విధానం బదలమంతాయో, తాను అనుగుణంగా మన సర్కార్ తగ్గ సంజుకును, मीवु सीओ अंशालकुन पोरो मराट समाजम आलोचना कीवा अत्तके। नेंड साळते सड़ते कांडेनु अव्वल बाबु पुस्की सच्चलुर, बारी साळते सच्चलुर इंजे। सेरते बारी सच्चलुर इंजरे नाटनोर वेड़िल पुस्की सच्चलुर। अरे नीवा इद सांप्रदायम आयरा, इद संस्कृति आयरा, इंजे नेंड वेड़िल पुस्की सच्चलुर। अनि संसारतगा बोनगा बद आतके नेंड मावोर यशवंत वेहतोर राय सेंटरनगा। नेंड माक बतताई पट्टे सिले नालो सीन अंशालकुन पोरो। समाजमुन बोरके वेरेवंत बतल सिल्ले। संस्कृति सांप्रदायन पोरो मन पाटिंचे मंतट बतल सिल्ले। संसारत बतल वा। इद मानव धर्म वात पदा। समदा मुक्कोटि जन्म तर्वाता बचले, अव जन्म तर्वाता मानव जन्म वांतंतेरो। इद मानव जन्म वात पजा मानवुडुगा मन पुट्ट पजा संसारतगा सांप्रदायमनगा मन बान मंदर इन्वॉल्व वेवले सिल्लुर। अनि साळतुन करिवेट गुरिंची, सेरतुन पीवेट गुरिंची, संसारत गुरिंची, नी सांप्रदायम गुरिंची, नी समाजम गुरिंची नम्मट वड़को सोतके। माक मल्ला उंडे बोर एमंटार पानी समाजमनगा। ओर आतोर मानल मत्तोर पेन पड़तो काबट्टी, मावा भाषातुन करतोर, मावा यासतुन करतोर, लास्ट कोनो पेडनको मावोर पाटन पोरोल दोस्तोर। नेंड मराट मावा समाजमन बारी आसे मंतोर जेते, ए वा ऊर आने मांता नाटु, ऊर बस्केट कचोरेगा। वरना बोरे संसार करबा अंत जेतेके, उंडे नालवीर गोष्ठी वड़कांतेर तप्पा चोकोट आतरा। आपस इलते ओर बगा आगनोते नौकर वाता लागसरे सिलोते, लीडर आता लागसरे सिलो, पच्चमायर बारिते, ओर गुरिंचे चेडु वड़कांतर। बोना सेर बंदातेके तोले, नाटे पाटलाल मेरे मासी पलाना ओनगा कोना सिलेरा, देट नाटोर समदिरासी ओना वावर उड़कटिके, समदिर संजुकुन उड़चुकुन, ओनगा एच्ची वांदी। नेंड बोरे पजारतेके, ओनगा संगान साइड सिलोर। इव नालुगु अंशालकनगा अत्यंत मुख्यमैनदि विद्य। नेंड मराट कांड्रन बक्सगे कनसे मंतटो, नेंड मराट कापुसर उरसे मंतट मिरट। मोदल कापुस उरसे नालते पोरन एनल वेरी, मिरट कापुसर चोकोट पोय पोय सुड़से मंतट। बसकैते कात पूत वानके, माव जरा तान पर ध्यान कमी आतके, आने मीवर कांड्रन 10th एवनल कनसे मंतट। 10th एवनल इग आश्रम स्कूल मंता। अग मोकरते intermediate junior college मंता। बती नेंड कापुसनगा मीर विल्ले हजार कापुस वायना जेतके, मी कापुस विल्ले पंडना जेतके, मिरट बानैते कापुसनगा मत्त वाटसे मंतटै, बानैते मिरट कात वाटसे मंतटै, चदुवता गिरत मत्त अनि कात वाटतके, मीर कांडी डिग्री अनि पीजी, अक पोरो सोत्तकने, असके माक फायदा आया। बती मराट केवलम 10व तरगति एवनल, इंटरमीडिएट एवनल करुस्ते मात्रम आयो। नेंड मराट कापुसन बानैते सूडंतटै, कागतन की मराट आन सूडलागंता। सिलते मराट, नेंड 10th एवनल कांड्री अंटे मावर डीएसपी साहब उंदी लिस्ट तयार कीतके, सुमारु मा आसिफाबाद डिवीजन तगने 500 मंदी कांडीर पेकी डिग्री पास आसी मंते। डिग्री पास आतेर। मति टेक्निकल एजुकेशन सिले मंदी चाला मंदी पेकी डीएड कीतंगो, बीएड कीतंगो, कांडीर बीएड कीतेर, अदे विधंगा डीएड कीतेर, वरोर की इलेक्ट्रीशियन सिलर, वरोर की फिटर सिलर, वरोर की टेक्निकल एजुकेशन ता सिलर। काबट्टी मम्मट इद टेक्निकल एजुकेशन वैपु मरवे सोत्तके नेंड मावा बदैते इंके समदिर वड़कता वेदिकता वड़कता बोरैते मंतरै, ऊर वेदिकता वड़कता मराटिन 34 संवत्सराल वड़कसाड मंतटो, अद हाने सोंजर मंत। काबट्टी दयचेसी विद्यत पोरो मिरट वेल्ले दृष्टि सारिंचकट। नेंड पेके चुडू चुडू पेके, इव पेके इंटरमीडिएट डिग्री आयना, पीजी आयना, बीएड, डीएड आयलागंता, एएनएम, जीएनएम करेलागंता, असके मराट प्रभुत्वमुनु नेंड मम्मट पूसकेलागंता। पूसकेन मम्मट बोरैते मंतवै, नेंड इंके गोपी साब वड़कता। उंदी संदर्भंगा नन्ना, अनि लक्ष्मीबाई नगा, मावर दोंदेरा मावలని, मावर अनक देवेंद्र सार कोंतमंदी वाते। रामाराव साब, सीताराम साब नागा। सार नेंड नोटिफिकेशन वासे मंतंगो। मरि नाडी मावा माकु बदैते गट्टिके सिलवे अत्तके इनके ते वीर लमर कीनके माकु उद्योगालु वासे सिले। काबट्टी मावा माकु गट्टि दारन जेते अन्नेटि बाई नन्ना ऊर वचन सीत प्रकारंगा नन्नु सोत्त नेला 28 तारीखु नेटी राष्ट्र मुख्यमंत्री केसीआर साहब नगा उंदी अप्लिकेशन सीतन। सार, रेपु राबोये नोटिफिकेशनलो उद्योग उपाध्यायुలలో आदिवाసులకంటూ ఒక ప్రత్యేక ప్యాకేజ్ ఇవ్వాలని ఓన్కు దరఖాస్తు సీతకే, ఆ దరఖాస్తు నేండు గూడు వాసికును, నేండు ఇంకే మా డీడీ మేడం వడక్తా, అంతకుముందు అడిషనల్ ఎస్పీ సాబ్ వడక్తారు, ఇంకే మా డీఎస్పీ సాబ్ వడక్తారు. మాకు ఉద్యోగాలకు వాయనం చేస్తేగే, मावा कापुस चोकट पड़ना इंजी इत्तेके, मीर बावेते पोतम किंतटोय। केड़ते कैटल सोनवाल बावेते नार मरसन मेसियंतर, आन उद्योगाल्कु वायना इंजी इत्तेके, कांडीरकु तरपेति इत्तेके, ऊरकु कोचिंग अवसरम मंता। अद कोचिंग येतन साटी, नेंड आसिफाबाद गर्ल्सना डीएड साटी, टेट साटी, अदेविधंगा बॉयज पुलिस साटी, मने माकु जैनूरतगा पुलिस कोचिंग, आने बवैते पेकी कांस्टेबल अप्लाई किसी मंतटोय, अवेकन उट्टूरतगा कोचिंग सेंटर दोस्तो। अव अप्लिकेशन मीरिकी नेनु, मा डीएसपी साहब स्टाफ मोत्तम गिर नाक नाक सोत्ते। मावुर बान मनंता इंजी इत्तेके, नमोट बगैते वाड़ी कीतमया, मोट बगैते इत्तमया अगन वाड़ियल वायना इंजी मनंता मावा। बस्केट की बदे कार्य तत्ते। बस्के ओर वाड़ियल मीवोर मत्तेके निम बगोत्तेके वांता। वाड़ियल अगा दूसरोर मत्तेके वायर काबट्टी नेंड बतल आता, नमोट फर्स्ट अप्लिकेशन मीरिकी नेने, मावुर इद जैनूर, मावुर सीआई साहब, एसआई साहब, constable, home guard नाकना संजिकोनु। अरे मोट कोचिंग सींतम वरड भाई, मोट कोचिंग सींतम वरड भाई, इंजी नाकना सोत्तेके, उंदी महीना तरवाता 50 मंदी मात्रमे आतेर, 50 मंदी। अदे मावुर वेंकट साहब मारला वैतगा क्रिकेट टूर्नामेंट दोसंतम इत्तेके रेंडो रोजुने 50 टीमकु वाता। मंजे मावा चैतन्यम बेके मंता। महीना रोजुकु डीएसपी साहब, इव केड़ा लग्गिनगा, अप्पुडप्पुडु वेलिसे मंतर मावा नाकनगा, बोरकि चद्दर सिलेंग इत्तेके, बोरकि दबड़ी सिलेंग इत्तेके, मा जामुल दरा अंटे लिंगापूरा, इगे कोयनूर ग्रंथालयम स्टार्ट कीते। इत्तेके चदुवुकुंदट मिरटु, मीकु उद्योगालु सीयन साटी मोट इगे कोचिंग इरसे मंतम। बरोबर टेट कोचिंग अनुको 30,000 रुपया अंता। अदु उंदी महीनतके। अदेविधंगा पुलिस कोचिंग अनुको 50 रुपया अंता, ओना ट्रांसफर तो पाटु सूस कियाना इत्ते। नेंड सरकार उंदी आलोचना विधानमने मीकु समदीरकु, मी बूटकु, मीकु ड्रेसकु, मीकु तिनवालो, मीकु उनवालो, अंटे मा मंत्री मैडमना स्टेटमेंट सूड़तिट सिले। बोरैते कोचिंग अनुको वांतेर ऊरकु पैकेट मनी कीसी इंतम इंजी इत्तेके नमोट कैकना जेबकु दोसी हाने सूड़से मंतम। मति अप्लिकेशन सीसे सिले। मंजे बतल इंजना, मीकु पैकेट मनी सींतमु, मीकु संबंधिंచిన बोलैते पुलिस कोचिंग दांतटै, ऊर ट्रैक्स तो पा सूस सींतमु, मीकु संबंधिंచిన बुक्स मटेरियल सींतम इत्तेगिरे माट उंडे, उंडेगिरे चेतो एडगन मंतर। काबट्टी दयकेसी पाटलालीर, देवरीर, महाजन, मा टीचरकु, मास्टरकु, एम्प्लॉय, नेंड समाजम साटी उंदी हाका सुटे मत्ता, अद हाकतगा मर समदिरगिरे मुन्ने आचकुन संजी, नेंड मर तरपिदाकट। अगर मरसन मेसी वकने निम केड़ते सोत्तेके, निम पोर्सनल कैटा नक्तेके नी कासुर निंदो। निम मरसन मेसी वकने केड़ते वंजी कासुर नेकतेके, पोर्सतेके नी कासुर निंदो। आने निम बिना कोचिंग नगा, निम अद एग्जाम ना सोत्तेके, निम क्वालिफाई आई, नीकु मार्कुलु कमी वांता। नाकु मार्कुलु क्वालिफाई आचिला 34 वाता सार। उंदी वाता अंद बति बांता की मिंजे नाक वांता। कानून तगा 35 वातकने ओनके अंतेर। इद 34 उत्कने 35 उत्कने मावा संघर्षण। नेंड मिरट समदिरगिरे 35 मार्कुलकुन पोरवायना इंजरे। इंदक डीएसपी साहब वारम रोज कातर, सीआई साहब सक्कडांते पोर्सनल वेरे ग्राउंड ना मंजे मंतोर मीकुन विद्युत ट्रैक सुकन। मा डीएसपी साहब इंतोर एंदोर सूड़सी, सार, ई कोचिंग एट्ला इस्तारु सार, इंत मंचिगा ओर डांस कींतेर इंजे। मा नाट्यम कोचिंग अवसरम सिले। इद मा परंपरा वाता। इद्दे कोचिंग नगा, इद्दे डांस नगा बच्चोरैते इंटरेस्ट मंतयो, इवे पाटा नगा बच्चोरैते इंटरेस्ट मंतयो, नेंड मरट नाड़ी वायवल कोचिंग नगा मीरु आतले इंटरेस्ट कीकिट, नेंड मरट समदिर अपडेट आता। नेंड मोदलु नोकिया फोन मत्ता, डब्बा फोन, तान तरवाता पेरसा फोन वाता, तान तरवाता स्मार्ट फोन वाता, तान तरवाता इनके डिजिटल फोन की वासे मंता। इगे मरट समदिर अपडेट आता। बती साड़ा अनि कोचिंग नगा अपडेट आयनन मंता। काबट्टी इद अपडेट आयन साटी नेंड गौरव राष्ट्र मुख्यमंत्री वर्युलु बदैते आदेशम सीतुरै, तान अनुगुणंगा मीरु समदिरगिरे आ कोचिंग नगा अपडेट आयन साटी बतता बतता अपडेट आसे मंतट मरटु, मावा धर्मतगा अपडेट आतट। नेंड तोल्ले पेरसा पेंदुन तिरुसनके करंट वैरी मत्तेके करंट वैरी तप्पुसिकुन तिरितट। मत्ते इनके सिरमुटे करंट आतेके पेरसा पेन मटम नागी करंट सोता, इंके बेकदार पेरसा पेन। अद अगा तानक समस्यले। आने नन बतल इंतन इंजेतके नेंड माक बवैते अनुकूलतंगा मंतवै अवेकुन मरट पाटिंचुकुन धर्मतुन सुट्टिवलसिले। बती नेंड मम्मटु बदैते माकु काम सीवल मंतयो। नेंड केंजितगा चाला वर्षन वातम नेंड सूडट। मरट जामनीतुन उदाहरण एत्ते कायर। ऊरकु पाव एक्करु, अर्ध एक्करु, पाव एक्करु, अर्ध एक्करु गुंटगिर मंता। जामनी 12 महीना बस्केट चिले चिले मंता। बारी इंजेतके ऊर बोम्मितगा लड़े मासे मंता। माक तलम मंदंता, कुई मंदंता, बोरिंग मंदंता, मट उंदे पंटा वाटंता कापुस अंते, एप्रिल तल कापुस मावा, अक्टूबर तल कापुस मारता। नवंबर, दिसंबर, जनवरी, फिब्रवरी, मार्च, सारा महीना वाटे सडवल सिले काम इंगे। सारा महीना इंगे मावा सट्टी भीमलिकना शुरुआत अरते, लास्ट बावे पेन पारल वेरी, पेनकु दंडनी मरमी कीवल सिलिंगे सिलो। मिरट इरेन बानैते, दंडनीनु बानैते आठ रोजकुने मातिकोई। येड मीकुने आ दुर्वार तेड बतई, येड केसलापुर जत्रा मन्नो। केवलम पेंद पूजा मात्रमे मनंता। बारी इंजेतके इद मुस्के वाले बेमर अंजु सोचिले। पुट पूना बेमर तयार आसे मंता काबट्टी, दयकेसी वेडिलकु, पेद्दलकु, मा राय सेंटर नेतलुन वेस्चे मंता। धर्मतन बगन सुटकी वलसिले, ताना नेकितन बगन कमी की वलसिले बती, दयकेसी अदे काम पड़ोत्रंगा। इयडिंगे बेफिकर आता सारा कांडीर मात तोसिलु। नन साकड़े नाटे सत्तन। इच्चोके कांडीर पोरी कीते। 1 बजे आसे मंता कांडो सिले, बतल तित्तिरे, सिले सार। बस्के तिंदल वेरो, नीवो दरना, अद बकरतुन कोयना, अद वेत कोय वेर तिंदल। काबट्टी दयकेसी चुड्डू कांडीर। मिरटु जरा वल्क कीचिला पुरन बारते, सेरता बुहवटई, आनु चुड्डू कांडीर नाता कामना दयकेसी दुश्मन। नेंड नालुगु रोजकु, आठ रोजकु बानैते मा कार्यक्रमम विडिस्तटोय, मिगता कार्यक्रमालकि अदरिकने चाला संदर्भाल्लो वेच्चे मंता नन्नु। कोन्नि रोजकुने मावा कार्यक्रमम विडिस्कट इंजरे, मीकु ई संदर्भंगा वेच्चरे, मनन जोका, लेट अयिते एमंटारु वर्धंतितगा, मावा सरपंच मैडम, बवैते मावा डिमांड, मावा कोरिका मंतवै, अदकु तप्पकुंडा chairman madam, memento collector साब आतुन कीकम, सरकार तल बवैते वायवली मंतवै, अवेकुन तप्पकुंडा मी योनल वायचन साटी नमट हाजिरी मंतम। बती दयकेसी मिरटकी वेड़ेल सोचकेम। सरकार त काम, सरकार त काई बसकेन मारवल आयो। बती मिरट जरा सोचकेम। नमट अदनेटी बतकम्मा कपड़े सीतम बाईकुन समदिर। बाईक समदुगिरे सिले बतकम्मा कपड़े, बतकम्मा नेटिन पोनन बरे। इंजे समदु बतकम्मा नेटी पोड़ता। आने मार दादले दयकेसी रैतु बंधु इंजे सीसे मंतमो, अदनगिर व्यवसायमनकु मात्रम उपयोगिंचंడి ना कोरिका मंता। रैतु बंधु सरकार बनैते सीसे मंतयो, मीवा वावट कामुन उपयोगिंचंడి। आपत्ति मंतते दवाखाना साटी, हकीकत मंतते बगन बाकी दान साटी केमटु। बती सेल फोन येतन साटी, साइकिल येतन साटी, बंडी येतन साटी मात्रम सरकार इद रैतु बंधु सीचिले। दयकेसी आलोचना कीम। नन अंटे मावा आपिन रोज सत्तो। इन वेलिसे वेलिसे सोनके मामूलु उंदी नाटे मंता सहार तक फोन कीतोर आतिन। हाँ, बतंग किसे मंतिटा? हाँ, बता सिले अटले नासे मंता। निम गाटा याटा, नन मात्रम chicken fry PC वासे मंतन होटल ताई। इद बगटल आते आंटी रैतु मंता कोता वातंबा, इसरी होटल ताई कुसरी तिंजे मंता। बहान मंजे। हाँ? निम होटल ते कुसरी चिकन फ्राई तुन पीसी वातके, करले चोकोट अकड़ मंदन मीकु नी जास्त दिसंता, तानगा मिरकुड़ जास्त दिसंता। बती ताना बेमेरे आते मी परंत नोंता। मीकुन चिकन फ्राई अकटल होटल ते तरन साटी रैतु बंधु सीचलम मोट। मिरट मी वावटे, मिरट पंटा पंडुसनेके मीकु विजन साटियो, मतकुन साटियो, पोरेर येनियो, इद कामुन साटी सीटम बती, मिरट होटल ते चिकन फ्राई तियल साटी बानगे। सड़े वातर जे सरले मान मंदर। बती चिकन फ्राई निम होटल ताई नीवा रोता कोरता रचकी बारिते चोकोट मिनग अंतकी। ई चिव कामकुन दयकेसी। मरमिनक कल्याण लक्ष्मी 1,00,116 रुपयालु सींतम। 1,00,116 मरमे वीडिस्ते बतावा। बोरे दांडे इंतरई। नन 50,000 ने मरमिन आतो, ना बायको की नौकरदारे। 51 ने मरमिन आते, सारवीर मरतोड़ रातन। 3-3 लक्षां बाका कीने बाकी अंतरते। बारी बाकी आयना। अग बगा कानून मंता बतल, निम cooler seam, fridge seam, TV seam, डेकोलम सीम इंजे बगानु कानून ता मंता बतल। मंताई, मा वेड़िल बगा निर्णय बतल, यशवंत पेपी, राय सेंटर ई वड़कट। रैतुलकु रैतु बंधु बारी सीसे मंतते, नेंड कर्जता गाटा मायवा। नेंड कल्याण लक्ष्मी, मार मुख्यमंत्री बारी सीसे मंतते, मरमी तुंगल बोरैते मंतरो, नाड़ी ओर कर्जतगा मनवा। पेड़िना मरमी, नेंड वरो तादन मोड़ी, वरो बाबन मोड़ी मुख्यमंत्री साहब सीतके, मावा दुकान नगा संजी वरो वरोना खाता बच्चोर आता सूड़तके, मोमड़ सीवली लक्ष रुपया पैसा, मीरड़ सारो साल लगी कड़े मासे सिले, मरमी तुंगता बाकी, सारो साल खाता की बारी कड़े मासे सिले किते, मीरड़ तरवा सामान आतल मन। కూలర్కు, ఫ్రిడ్జ్, టీవీ, డెక్కోలము, ఇవి సమ్దే బగ మత్త అంటే మాగా? బోరే పారి బతల్ పూస్ కీతే బతల్? మిమ్మెట్ చావునే సత్పోయి బోరే పారి పూస్ కీతే బతల్? మరి మీ పేడి సీసే మంతిటు, మాకు కూలర్ సీంతిట్ కి సిలే, మాకు ఫ్రిడ్జ్ సీంతిట్ బతల్ ఇంజే. సిల్తే పేడిగర్ పూస్ కీతే బతల్, నిమ్ బండి సీంతిట్ కి సిలే ఇంజే. సిలే, మరటే బర్మి మాసి, మరటే మొదల్ మున్నే మున్నే అచ్చుకున్ సమ్దో సీంతట్ అని, అది కర్జెతున్ బడి కీసే మంత. దయకీసి వెడిల్కు నమ్మటి ఇన్వట ఆలోచన నా ఉంది. నేడు కర్జెతున్ మంచి జన అయితే మరటు మంతటై, అది నేటి డాక్టర్ మావోరు హేమంత్ రావు సాబ్ గిరి అదే లిఖితం. బస్కైతే ఇది ప్రాంతం నగ కాపుస్న పంట సురు ఆతయో, అస్కే మా కర్జ గిరి బడే మాసే సుడిత. ఏ సీవి సావుకర, కాపుస్ పడితే ఎంటంత వచ్చి వాటంతని. బచ్చుడు దుఃఖంతో అదే వడకమా. తీర కాపుస్ అంశ మాత్రం నెహారు వేరు సావుకరంత పుసి ఓర్ సావుకరనే సోడి వాట. ఇక వేన బాకీ హానే మంజే మంత. బ్యాంక్ న లోన్ సీతో, రైతు బంధు ఆపుస్ అంతర్ ఇంజే మాకున్ ఫోన్ కీతే, బాయిన్ నాకు. అరే రైతు, ఓర్ బ్యాంక్ నన ఓనర్ కామేత్కే నీకు బాకీ సీసికును, అది బాకీతున్ మళ్ళా దోస్తకే, 20 తత్తకే, 20 దోస్తే నీకు 40 సీంతో. ఓన కామేదు, వేన 20 తన్ బకసుకును, నావ రైతు బంధు సీయోర్ ఇంజే మళ్ళా లొల్లి కియల్ మరటే. 20 తన్ సీతే నీకు 40 సీనే రెడీ మంతో. కాబట్టి సర్కార్ తల్ వాయిలే బవైతే మంతవై. తప్పకుండా బాయిన మొత్తం ఇంకే మా గోపి సాబ్ తప్పు మమ్మటే మంతో. ఇక నమ్మటాయగ ఎంపీ సాబ్ మని, ఇది రాష్ట్రం నగా, మా గవర్నమెంట్ నగా నమ్మటి మంతో, కేంద్రం నగా సార్ మంతోరు, మాకు బదైతే బాధ్యులు మంతో, తచ్చి సేమ్ సాటి రెడీ మంతో మతి, అవే కొన్ని మిస్యూజ్ కీవా. నన్న బతల్ ఇంతన ఇత్తకే సర్కార్ తల్ వాయిలే బవైతే మంతో, అవే కొన్ని చొకోటే వాగి కిమ్. మీకు రైతు బంధు సీవలే కొత్త, అరే ఇంకే మా కామే మంతే ఖర్చు కెంపు. ఉంది 10,000 వాతకే 2,000, 3,000 ఖర్చు కెంపు. ఉంది 5,000 తేతే వాటా వాటానకే. అంటే నన్న సొన్నెకే చూడతాం, మా గాదిగూడతల్ సొన్నెకే, ఓరు వావు చిరుమటు ఫెన్సింగ్ పాత. మరి ఓన్ బేబికర ఎదికాలం వాటి సొనవల అవసరం సిలే, పీనికాలం నీ జాగి సొనవల అవసరం పాత ఫెన్సింగ్ పాత కాబట్టి బేబికర మందవచ్చు. కాబట్టి దయచేసి అవి ఒక నాన్ యూజ్ కేకటి జరే మీకు ఈ సందర్భంగా వేస్తరే మలున్ జోక మావ జో ఎడ్యుకేషన్ విషయం నగా ఆల్రెడీ గౌరవ ముఖ్యమంత్రి సాబును నన్నబాయి ఇది కాలేజీ గురించి, అదేవిధంగా డిగ్రీ కాలేజీ గురించి వ్యవహరిస్తా. నేడు సర్కార్ మీకు జో బతలైతే బాధ్యులు మంతాయో అది సేమ్ సాటి రెడీ మంతో. బతి తానే మమ్మటు బదు రకంగా యూజ్ కియరు. అగ్గిపెట్టెతును నేడు రోన్ డీవన్ వేసినకి కామ అంత. అదే అగ్గిపెట్టె రోతున్ దుండుసులనికి కామ అంత. నేడు మరట్ సోంచ్ కేనకే నేడు జో మావ సమాజ్ నగా నమ్మటు బేకిదాయన డీవన్ నుంచి సుధరమాయనకే అగ్గిపెట్టె పాసి నార్ దుండుసనకి. ఇవి రెండు నగా ఆలోచన కిమ్ దయచేసి. నేడు ప్రభుత్వ పరంగా వాయవలికు సమ్ద స్కీమ్ కనగా మాకు నేడు ఆల్రెడీ నేడు మీటింగ్ జరిసేమంత హైదరాబాద్ నగా. నిన్న మధ్యాహ్నము ఎవరో పీఓ సాబ్కి వాంతరం చెప్తారు పోతే పోడసనకి పీఓ సాబును వాతకి నేడు ట్రైబల్స్ గురించి ఈ తెలంగాణ రాష్ట్రంలో వాళ్ళ ట్రైబల్స్ గురించి చర్చ జరగనని చెప్తే మూడు 30 డేను పీఓ ఆయన చెప్తే సక్కని సొడితో. నేడు మాటికి వర్షం వస్తే మారు పోలీస్ ఇంటెలిజెన్స్ దాయర్. నేడు సర్కార్ ఆలోచనకి మంతకి ఏజెన్సీ ప్రాంతం నగా నాలుగు రొక్క మత్తకి ఇరుమతి అది కూడా ఏమో three phase current దాయన జరే ముఖ్యమంత్రి ఆదేశం మంతా ప్రతి ఉంది గూడతగా three phase current వంత నాడి వ్యవసాయము మరడికి తెలంగాణ మా గోపిదాదన్నారు బాన్ మంతయో ఆన్ మరడికి రెండు పంట తెగన సాటి సర్కార్ ఆదేశించేమంత తప్పకుండా తన కార్యాచరణ కీసేమంత. ఆనే చదువుకుంటున్న యువత గిరే సెల్ఫ్ ఎంప్లాయ్మెంట్ నగా మీరు దయచేసి సోంచ్కి ఇక్కడ గిరే ఆనే మా యువత వాళ్ళకి నేడు మరటు మా సంస్కృతి సాంప్రదాయం నగా మా పాట వేసుడతగా మా ఆటలుగా బదైతే మోటు బచ్చల ఇంట్రెస్ట్ నే వస్తుంది ఏమంటున్నాయి. అదే ఇంట్రెస్ట్ నే చదువుతాగిరే సమాజం బదైతే మా హక్కుల కొనసాటి మా చట్టాల కొనసాటి కేవలం పోరాటం నాకి మీ భాగస్వామ్యం మందరించిన వేస్తరే తప్పకుండా మార్లవై నాటం. నేను తేని ఆదర్శ గ్రామంగా కేంసాటి గౌరవ కలెక్టర్ ఉంది నేటితేనే ఆల్రెడీ 2 లక్షల సెట్ మంజూరు కీతారు. ఆమె స్మృతి వాయిన కేంసాటి ఆల్రెడీ గవర్నమెంట్ ఆలోచన మంతా మిగతా బతికిన కార్యక్రమం ప్రభుత్వ పరంగా మీ నారియానల్ వ్యవస్థలు మా జిమ్మదారి నాట్నూరు వెడల్కు, నాట్నూరు దేవరి, నాట్నూరు పాట్లలు, నాట్నూరు మహాజన్కు, నాట్నూరు ఎంప్లాయీస్, నాట్నూరు యూత్ మీకు వాయవలి నిధులకు ఏ రకంగా ఉపయోగించి మీ నాటూరు సుందరికి మీ జిమ్మదారి మా అంతా ఈ సందర్భంగా ఇచ్చేమంతను. జై హింద్, జై తెలంగాణ.